शत्रु तू यार मके नाकरा देखाए तुस्की मोर मारम सुभद्रा डाबू के इमाजी मन के 200 टका मिसा देला नहीं हो अल देखन से 5000 के नहले जमा करी किस्ती आने गोट सेकंड हैंड डीलर्स गोटे आनी रहती कि नहीं तो सुभद्रा डाबू नहीं मिलला नहीं आएगा देला नहीं हां नहले से 5000 के नहीं की किस्ती आने जमा करी डीलर्स गोटे आन भी बोलते बाबिली मोर करम का फुटलाटा मोर कपाले कुकुर मुतला से कायले देखा नहीं केड़ा सुंदर हाटले चिकन गेन भी आरी आते रेली बाटे आरी आली आली आरी नहीं की मंगलू के देरे मंगलू शिवगता पान गोटे बोलली देला देला आरी आजा डाबू रोबे ना बोलला किरीटा तो गेबी देली आरी मोर टोंड के बेंद्रा टीम पर लाल करी उठी आज बीचे पान के भी करी तार पच्चे नहीं की आई बिचारी बाटे आरी ये हमर बोर्नी गार आरी पांडगी चापर टोकी मनाए गया हमारा मारन मौके देखी करी की टाइल टोके देखी करी मौके देखी करे गया टाइल मार लाई वाह टाइल मारी जीवाय छे मुई आरी बाबली ही टोकी मन मौके देखी करे रंग देखाइला नी बोलली अरे मुई मिसा छटा पट गया मुई पिसा खंडक बरको से भी ता बोलली बरको से लिए रे आज्ञा ताकर उतरा निके मरछे गानी समान मज्जी के तो नाल ब्रिज फोड़ी गला हरी समान तो खेती गली हरी खेती जाई करे आज्ञा फरत ने थुकी देली थुकी दे करे आज्ञा हेलो हाय बोली करी आज्ञा पेड़ल मांडवी बोलली बुद्धियारी मांड बुझता मोर बुक सोरी गला मोर उपाय होजी गला हरी चटक ने तो चेन छाड़ी गला हरी चेन छाड़ी गला आज्ञा चेन छाड़ी गला के मुई यारी काय करबी ता आज्ञा मोर लुंगी जाई करी सेती जाई करी लटकी जा तोर लुंगी लटके आज्ञा तेरी कोट लुंगी के मुई यारी विश्वास करी मोर मारन भितरे यारी किचे पिंदी नहीं हो भितरे तो किछि पिंदी नहीं हरी मोर मुंडे नहीं की हाथ के तापी करी बसिया का देली आज्ञा नाई खुआबे आज्ञा मोर मारन लकर बेलकी बाबा रे भैया गोटे आला नहीं बोली आज्ञा मोर मारन भीड़ ई परा भीड़ कारी कौन आनी गोटे मंत्री की नेता आला परा हां तोर लुंगी पुस्की गला सेटा देख कर सो बाया बोली करी नहीं की बाया बोली करी सब लोग तो बेलकी के रास्ता पूरा जांच कर देला आज्ञा हां रास्ता पूरा जांच होई गला तार पचारी मुई काय करबी ता मोर गला आरी तार पचे आज्ञा काय करबी ता टोकी मनारी बेड़ी आई गुजबार की टोकी मन बेड़ी ला के आज्ञा मुई यार को टोकी साया के पिंदला साया के मांग ली यारी पिंदली आज्ञा तेबे जाई कर मोर इज्जत बचला আছে कोनती यार इज्जत बचला गला तोर लुंगी तो पुस्की गला इज्जत छोरी गला कोनती यार बचला काय करबार আছে गला तो गलारी 5% पर रेसी काय की तार पचारी काय बोलबिस मोर मारन आई टोके हरी गाती मारी करी उठी गला हरी मके साया देला बोले साया देला मोर मारन आ गया काय करू डांडे बुला लोग की नहीं हो हाजर को ताकि नहीं काई डांडे बार बुझती मके जानास नहीं की हो नहीं मुई दिसरी डुलू दिसरी तो तुई की मुई सब के नसलाटा बनाई सब नसलाटा बनाई नसाई भी बनाई हाथा पा चावल बचा सब फुका जड़ा सब कर भी आज्ञा तुई दिसरी मुई दिसरी हां एला एतकी रो आज्ञा हमर बीतिके पने तोरे डाकाबार আছে कि नहीं अरे তোমরা যাচ্ছি জলদি आओ अरे काय आला करता तो मोरला बरा डाकलीस नीचे हाँ आइली एबे आका केटली अरे डाकी नाही की
আলে তো হাটবার যা বলি করে কইরলি কাই মুই কেনতা এলা যাইরলি কাই আনলি আলে দে তবে চিকেন কাছে পড়াইরলি কে তোকে চিকেন তো আনলি আছে আলে দে তবে মোকে চিকেন লগে আইলি তো তোর দে চিকেন দে এটা কাই শ্বশুর এটা কাই শ্বশুর হয় তোরটা এ বুবা দেখানি লাজ নিয়ে কি মানুষকে কার লাগা করে পিন্দি করে বাড়ি আইলে আছে আই বললিস লাগাই লাগা নো আরে তো লাজ নিয়ে নে রে বস বুড়া হ্যাঁ মোর লাগা কাটা কাছে দৌড় বাড়ি আইলিস তোর লঙ্গি নিয়ে কি করে হ্যাঁ লাগাই কাটা সে আয় দেখি দেখনি ঠিক না করি হ্যাঁ সায়া আয় মাপরু ওই তোর কাছে খাই দিলা মোর ইজ্জত কে পড়ে গে দিলা বাবা রে মুই মরি গেল নুয়াইটা নুয়াটা নোয়াই নোয়াটাই তোর মুন্ডি নোয়াটা কাইটা নোয়াটা মর মারন নোয়াটা তোর কাছে কেন দিলে আছে আয় দেখনি কাই মসর মসর গমছি আছে নুয়াটা মশর মশর গঞ্চি আছে আর তুই এটা নোয়াটা বললিস নি দেখনি কার কুন্তিটা বেটি আনলিস কি মোরটা পিন্দে আনলিস ভগবান তোকে আগা জোয়ারে মনুষ এটা নোয়াই রে বদনা তুই মনুষ আয় তো বন মনুষ আয় তোকে লাজ গুণ রেতা এটা নো এটা কত অলগা তোরি কাই অলগা টরি এই কাই অলগা টরি আয় তোকে রে আর প্রথমলে सांगबार तक आगे मन के पन प्रथमले सांगली नहीं हो भाई ना तुमके सांगली की नहीं हो आके यार सांगबार तक तो দেখানি বাবু আমার মানে কে লাজ করে করতা কোন লোকটাকে বেটি করে আনি করি পিনলা আছে তার তো আছে বাবু নো আইটা নো আটা কেনি করি আনলে আছে তো মুন্ডি করছে আছে নুয়াটা মশড় মশড় বাসনা দেশি আছে আরি দেখা তো নো আই এটা কাই মারন নো আটা এপে কান লে আছে কোন তানলে আনলিস কোন দোকান তানলে আনলিস তোকে আর কয় বার্তা প্রথমলে বল মুই যাইতে রেলি হাটে বাটে টকি মনে বেটে লাই মুই আরি নাকি গাটি লগে পড়ি গলি মান্ডবি বললি কোনতি আরি মান্ডবি তা মোর টেরিকট লুঙ্গি তো সমান শর্ট নে লাগি গলা আরি আরে কাই এরা तुम्हें अरे काय दांडा बीड़ा लासो छोड़ू मर मारम तुम्हें मोर माँ जी के तुम्हें आकी मार बस है केंता है बिजे मदना ही बच्चा मुई है तोर मनुष्य केंता रंग देखा लिचिस नी আরে দেখা আর তুই আর গট্টু কাকে পকাইলে মুই তো এতে না বলি দেখনি আরে মোকে কে ডাকে পকাই দিলে তোকে এতে রাগ রাগ কি গলানি তুই জানে মুই তোর চাল চল সবু জানে কাই না জানে বলছিলি কেনতা अरे पारी न है तू यार केड़ दायो ए साला तू यार केड़ दायो मर मारम तू यार मजे में तुम्हार दीदीर पिटी पिटी आका मर गुच्छा तार संगे हमर कंडक लगा दार आए बार आते तमर मार मगा लागला नी देखनी असला दानु लागस आते मेरा এটা কেটা অর্ডার তো দিয়ে দেখানি মোর মনুষকে আকি করলাম ও ও বাবা মোর করমাটা ফুটলাটা এটা মনুষকে কালা সরটা লাগলা और संगे में सपारी ना है অলপ কে অলপ কথাই গলে তোকে এন্তি আলানি তোলা ছরম হায় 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 রে হায় হায় রে হায় এটা কাহে হেই গলা পিঞ্জানি তো দেখনি লঙ্কি বলি করি এবার লাগবে লঙ্কি উপরে লাগলেন তোকে এটা এরে কমরি নতে রে সিতারে কাঙ্গা পড়ি গলা হায় রে হায় রে হায় হায় রে হায় এটা কাহে হেই গলা দেখনি পাঁচ বড় তোকে লাজ নয় এরে কমরি নতে রে সিতারে কাঙ্গা পড়ি গলা দেখনি কোন উপর রাখিয়ানি মোর মনুষকে আকি পকাই দেলা আছে কি বড় বুঝা যাওয়া করি দেলা গলা দেখনি মোক লাজ নে লাজ লাগছে আছে রে হায় ও হায় মোর ফোটলা করম কপাল কানে কুকুর মতি দেলা কেদে হায় ও হায় মোর ফোটলা করম কপাল কানে কুকুর মতি দেলা মোর ফোটলা করম কপাল কানে কুকুর মতি দেলা লাজ নিয়ে
মাকড় বড়ালো কোন পকেটটা বেটলান করে মোর লাগ নাকড়া দেখাইছে আছে লাজ রে তারে তো কে উড়া শোন বল ভাই তোকে ভুলকে গলা সাপলা দেখাই সপনা দেখাই কাই কে তাকে বিবাহে গেলি মুইতে ভকে লাজ নিয়া রে তো লাজ নিয়া মরি তো পড়ে কে দিলস তুই বট বট করে মুন্ডা বাঁধি রেলি ধরি গলা পানি রানি ধরি গলা পানি রানি লোকর মনুষকে মরাই বলু কেতনা ঘাটনি লাজ নই আইতো কি কে মিছা কোন পড়া কিয়ানি মন মনুষ কাকি করলা আছে তাকে লাগাইতি মুই এলে জাখানে না রেলি এক কথা নোয়া রে মা তুই শুনলে তো তুই তাকে সরদা লাগিলা সে তো কি মন কাকে বকাইলুস নি কে দে হায় ও হায় মোর পুতলা করো কপাল তানে কুকুর মুতি দেনা কে দে হায় ও হায় মোর পুতলা করো কপাল তানে কুকুর মুতি দেলা লাজ রে তারে বস বুড়া এ বাপ মোড়া তো লাজ নি আই দেখনি বুড়া দাই মিছা তোকে কোন তোকে কাকে বকাব লাজ আর তোকে দেখনি করে মাইলে রে ও আরে কোন তোকে কাকে বকাইলুস নি তো আকে ফুটি যাও ঘর মে আজ কোন না মিলতা মুই আসি করে আলো রইলে আসি তো বস বুড়া বাপ মোটা পড়াটা মুই না আতি ন তোকে মকে বিশ্বাস করলে মোর মার জোয়ার লাগো তো তোর মুন্ডি के मैं विश्वास करबी और देखुस नहीं कि तबे तो हालत के देखि देख केनता होइला আছে मोर इज्जत बचवा लागे पिंदली यार काय करबी तो मुंडी बचला আছে আরে তো অধিক ইজ্জত বিকি কাইলু চুস তুই এটা কেনতা করে বুঝা এবার মা ঠাকুরানী মা ঠাকুরানী তোকে জোয়ার লাগো মা মা তোকে শরণ লাগো মকে কেবা ও গায়রান तो लाज नहीं आया का सोता का बॉस बुरा पड़ता ये तो कोले में समाने नहीं तो कंता लाग से आज तबे ओ गायरान तू मस्त कर मार करे अरे जूता का जल्दी जूता दे वो वंदा बड़ा करवा है मान गुनाह करा तू नहीं जूता दे जू जू बेटा नी क्या करता है नी इधर क्या रे बोन वंश पर माने आइला नी तो अरे बाबू तुम माने के